बाबू गेटवा ठीक से बंद कर दिला। हाँ भैया गेटवा ठीक से बंद कर देनी है। ठीक बा भैया हम जाता नहीं। सुनो तनी पंखा चालू कर दो। ठीक बनू आज हम यही जा आराम करें। ठीक बा भैया। ठीक बा। हाँ काम तो हो गए रे, 2-4 दिन खर्चा निकल गई। लोनिया कोड गल गा दो ना, बड़ा गर्मी होता। कोई तनी बात तो करो। अरे जा परसों मर कहाँ चल गए? परसों नहीं खे। ए विवेक कने हनाई बो। हाँ भैया तनी हनाई बो। ए कौन लेके चलो भाई। ए बाबू हमार तू मोबाइल हमार देखन ले ले ना भैया हम तो कहत रही। देखो ना हमार हे परसों आ मोबाइल दोनों गायब हो गइल बाटे। अच्छा ये बात बताओ गेटवा तो ठीक से बंद कर लो हनु। हाँ भैया ठीक से बंद कर लो ना हमरा विश्वास नहीं कहो। चलो तू देखल जाओ। चलो तू गेट बंद कर ले बड़ा है। कहाँ गेट बंद कर ले बड़ा भैया नीचलका लगनी ऊपर वाला लगाओ धोर पड़ गई था। तार दिमाग जानते रह ठीक नहीं है। दिमाग एकदम तार खराब हो गई बा। जो तेज जाके पढ़ जो हम जाते हैं मोबाइल का पता लगा रहे। अरे जा हम बिना जूता का कहाँ जाता नहीं। और गाड़ी हुए बाटे चलते नहीं जूता पहने। दिनेश भाई काहे इतना हबड़ाइल बड़ो हो? का बात बा हो? जानते रह जेपी भाई हम हारल थकल नहीं हो। आज जाके बहरिया सूत गई नहीं हो। आज छोटका भैया से कहनी हो कि भाई जाके गेट बंद कर दे। आ ओकरा बाद से हमरा बड़ा गहरी नींद आए लागल रहल स। आ उठनी तो देखनी कि मोबाइल गायब बा, हमर पर्सवा गायब बा। छोटका भैया का बुलैनी हो आ गेट चेक करनी तो गेट खुलल बाटे। वो गेट ना बंद कैले रहल स। बुझाता कि कोनो हमर मोबाइलवा पर्सवा लेके चल गइल बड़ा सन। आए हाँ हो तो ई कौन ही हो
सुतल बेड़ा सिरहाना से मोबाइल गायब बा। गजब सुताई करला मर दे। जब तारा सिरहानवा से मोबाइलवा निकलले होई तो तारा तनको पता ना चलल ह। ना ये मर्दवा हमरा तनको ना बुझाइल कब लेके गइल ह आ का भइल हमरा कुछ ना बुझाइल हमरा बड़ा गहरी नींद लाग रहल स। तो चला जाम थाना में। थाना ना ना थाना ना हो। थाना में ना बड़ा उल्टा सवाल करेले सन आ कहीं पूछ दसन कि दिन में काहे सुत रहल त हम का जवाब देब आ दरखास्तो लिखलिए सन आ मोबाइलो ना मिली ना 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 ए जेपी भाई हम थाना में ना जाए ना हम थाना में ना जाए। आखिर का चाहता रहो का कल जाम बोलो। ए जेपी भाई अब तू ही बताओ कि का कल जाओ। चलो चलो एगो हमार यार बा ओकरे लगे ले चलता नहीं आ तोहरे गाड़ी से चलल ही हमार गाड़ी पंचर बा आ ले चलबा नु तो उहे बताई जे चोरी कौन कइले बा। चलो अरे चूहे लागल हो बैठकवा में तरिया चूहे लागल हो बैठकवा में तरिया चूहे लागल। अच्छा चूहे के साथ आइल बड़े सो का हो का बात बने तुम जने के साथ आइल बड़ा लोगी। बैठो दिनेश भाई बैठो बैठ के इनके समझावल जाओ। अब बताओ का बात बा। रतन भाई हमरा पता रहलो कि तू तोरी खाने में होखब आवे के कारण ई रहलो कि ना जाने हई कामना अंगी में सुता रहलो कि सिरहाने से इनकर मोबाइल गायब बा पर्स गायब बा जानते नहीं खन ओइनी असर यही से ये तनी रतन भाई से पता लगवावल जाओ। ए तो हम लोग भाखिले जे उनकर मोबाइल पर्स के चोरौले बा। हम जानत नहीं कि लोग ना भाखेलो लेकिन ये सब चोरी के मास्टर तू हौ। ए हम चोर हई हो हैं। अरे वो तो दूसरा के चक्कर में हम जेल चल गए रहनी हैं। हम चोर हई। हाँ दे तू भाई खिसिया उसिया मत हिनकरा कुछ दिमाग नहीं है। ए भाई तनी तू ही कुछ पता होता लगा दो कि हमार मोबाइल के चुरैले बा बड़ा दया हो कि भाई। हाँ अबे ये बात कही ठीक कइले बाड़ो। ए भाई हमरा मोबाइल के चिंता नहीं है जान लो। मोबाइल के चिंता नहीं है दिन भर परेशान कर दला हमरा के मोबाइल के चिंता नहीं है। ए जेपी भाई तू एकदम चुप हो जा जान लो ना तो बिगाड़ हो जाई। ए भाई हमरा मोबाइल के चिंता नहीं है हमरा बस एक ही को चिंता बा कि हमारे गर्लफ्रेंड बिया वो मोबाइल में ओकर बहुत सारा फोटो बा सुतला के बैठला के उठला के घूमला के फिरला के और का नहीं है। अगर जो मोबाइल लीक हो गई तो हमार जिंदगी बर्बाद हो जाई। हम बानी शादीशुदा आदमी यही से भाई तू कुछ पता लगाव कि हमार मोबाइल कहाँ बाटे। वाह शादीशुदा होके ई कुली काम करे में तारा शर्म ना लगो। खैर कोनो बात नहीं है तारा मोबाइल का हम पता लगा देब। निकालो 1000 रुपया। तू क्या खातिर हो। हाँ तो यही तो पता लग जाई। अरे देव तबे नुकने खियाएम पियाएम नशा में रहिए सन तबे नु बतहे सन कि मोबाइल कहाँ गइल बा। ए मत हमरा का कता कतर निकाला पैसा दे दो सारा तू गरम कर दले आ ताकत रे। ए जेपी भाई तू तो जानते बड़ो कि हमार पर्स चोरी हो गइल बा। हम कहाँ से दी भाई पैसा बड़ा हम लोग पैसा होइले नहीं के। ठीक बा हम अपना लग से निकाल के देता नहीं 500 500 1000 दे दो। लो भाई ठीक बा तारा मोबाइल का पता लग जाई। जा लोगी तू जा लोगी हम पता लगा ले जा लोगी। चलो भाई। ए भाई
लेकिन जरूर पता लगाइयो। ठीक बनू? हाँ जा जा पता लगे जा चलो भाई। प्रणाम भाई। रे साला ई नया चोर कौन आ गई? कुछ चोर बाहरा बाड़े सन, कुछ चोर जेल में बाड़े सन। ई नया चोर कौन आ गई रे? बुझाते नहीं। ये गोरे गाला चंदाना, ये रेशमी बाला चंदाना, ये सोला। रतन भाई प्रणाम। प्रणाम प्रणाम। तब रतन भाई का हाल चल बा? हो ना हो यह मोबाइल चुरौले होई काहे से कि नया नया चोर यह ऊपर भइल बा। कैसे कैसे तो हमारा लगे आइल बा। हाल तो ठीक है बा, लेकिन तोर चाल खराब हो गइल बा। दिनेशा के मोबाइल ते काहे चोरले बड़े रे? अरे साला एकरा कौन पता चल गई? अरे मेरे तारा कहीं पता चलल हो? देख तो जौना स्कूल में मास्टर बाड़े नु ओई में हम मास्टर रह चुकल बानी। जौन मोबाइल चोरले बड़े नु तुम दे दे। हमारा हित के मोबाइल हटे, हमार हित में मिलल हो मोबाइल तोरा चोरा के। देखो रतन भाई तू तो जानते बड़ा कि हमनी के धंधा में सामान वापस ना होला। अगर होकबो करी तो कुछ लागी। ए तो 100 रुपया ले आ मोबाइल दे दे। मर दे 100 रुपये से का हुई? एगो हाफो ना मिली वैसे। अरे उजार का मिली नु मार लिए। हम उजार को ना मारी ली। देख मोबाइलवा दे दे, ओमे ऐसा सिस्टम बा जेते कहीं रहबे नु पता लग जाई कि मोबाइल ते ही ले ले बाड़ी। ई का कहत रे मुर्दे? मोबाइल से पता चल जाए कि हम कहाँ बानी। ए रतन भाई तो 10 रुपये से अपन मोबाइल लो। हमारा मोबाइल से मतलब नहीं, हमारा 100 रुपये से गोरा चल जाए। सुनो हाँ मोबाइल खोला देखो नु। ना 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 भाई खाली सिम निकाल के फेंक ले बनी भाई। अच्छा तो हेलो आ सुनो जल्दी से जल्दी भागो, पुलिस आते होई तो पकड़ ली। जल्दी भागो। बाप रे बाप, हम सोचलो ही ना रहनी है कि इतना आसानी से मोबाइल मिल जाई। चल तनी एक और चिप निकाले हनु हम करा के हम ब्लैकमेल करे बाप हनु देखे के। भैया मोबाइल ये मिल गई का? मोबाइल कहाँ मिलल? ई सब तोरे चलते भइल बटे। ना ते दरवाजा खोल के छोड़े रहतूस और ना हमर मोबाइल भुलाई रही। अच्छा लो पानी पियो। भाग पानी पियो। भगवा गिरा तू। सब तोरे चलते भइल बटे। हमर तो लइकवा काहे डांटता रहू? सब एकरे दोस्त बाटे। ई दरवाजा खोल के छोड़ले बाटे आ एकरे चलते हम मोबाइल भुलाई लो। छोड़ा छोड़ा लइका बा। बैठ बैठ। का बैठो? अब का सोचले बाड़ो? तू कर्म करे के पहिले ना सोचलो? ए मर्दवा हमरा बस एक ही बात के चिंता बा। हमारा मोबाइल की कोनो चिंता नहीं के। हमारा मोबाइल के फोटो का लीक हो जाई तो हमारे मेहररू हमरा के छोड़ के चल जाई। हमर चिंता मत करो, हम ऐसा आदमी के लोग लेके गनी बता रहे कि मोबाइल मिलिए जाई। अरे काहे ना मिली? हम तो मोबाइल ना मिली। ए हमारा मोबाइल मिल गल का हो? मोबाइल तो मिल गई लेकिन एगो लफड़ा बा। का लफड़ा बा हो? ए मर्दवा हमार फोटोवा छिटा गल का हो? हे मर्दे इनका लगे तो साफा करे जाने के हो हैं? इतना चिंता करता रहे, हमरा रहते हुए इतना चिंता करता रहो। बैठो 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 बताओ तनी। बैठो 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 बताओ तनी। बैठो देखो मोबाइल तो दे दिले बा। 1000 रुपया देनी है तो मोबाइल दिलस हो, लेकिन एमे के मेमोरी निकाल ले बा। आ कहता जे 20,000 रुपया देबो लोगिन तो मेमोरी दे। ए मर्दवा हम 20,000 कहाँ से लिया हो? हमर दे दो। इजातवा से पढ़ के पैसावा नहीं खे। भाई तू ठीक है कहता रह। इज्जत से बढ़ के पैसा नहीं के। हम जाता नहीं घर में से पैसा लिया ए भाई लोग देखा लो हमार कौन दुर्दशा होता है। 5,000 के मोबाइल हमारा 21,000 बड़े के पड़ता। ए भाई ऐसा गलती तू लो मत करियो लो भाई।